ओके सर मेरा नाम सुनील नंबियार नंबियारम इधर सूरत का केरला समाज का प्रमुख है तो हम लोग रात में एक इंसिडेंट का इंफॉर्मेशन हमको मिला था समशेन हॉस्पिटल में इनको लेके गया था बाद में पता चला था कॉलेज uh, कैंपस में ऐसा इंसिडेंट हुआ था करके आज हम लोग उनका जो कोलिक्स से बात हुआ था प्लस उसका मैनेजमेंट दो थे टीचर से बात हुआ था अकेडेमिकली लड़का तो ब्रिलियंट थे मतलब तीसरा साल में जो पढ़ रहा था फर्स्ट दो ईयर में अकेडेमिकली ब्रिलियंट थे और उनका पेरेंट्स भी बाहर है ओमान से आज आज आ चुका है इधर आ, कल रात में पेरेंट्स से भी बात हुआ था पेरेंट्स ने भी बता दिया था आ, रात में क्या एक्चुअली मस्कट है मस्कट एयरपोर्ट इसमें जाने वाला है तो पेरेंट्स को इन्होंने इन्फोमेशन नहीं दिया था मैं आज पहुंचने वाला हूं आप आज आइए उधर मस्कट एयरपोर्ट में पेरेंट्स भी आके वेट कर रहा था मस्कट एयरपोर्ट में मतलब पहुंचा नहीं है करके पता चला बाद में इनके इधर ऐसा एक्सीडेंट हुआ था इंसिडेंट हुआ था तो क्या घटना बनी थी आपको कब जानी हमको रात में इंडिमेशन यही मिला था हमारा एक हमारा कम्युनिटी के आदमी का तो मिला था ऐसा कुछ इंसिडेंट हुआ था हॉस्पिटल में लेके आ गया करके उसे एक्चुअल डिटेल इन्फॉर्मेशन नहीं मिला था मतलब बाद में इनसे कोलिकग से बात हुआ था पता चला था एक लड़का दो तीन महीने से बराबर क्लास नहीं जा रहा है तो हमारा मेन कंसर्न यही है और पेरेंट्स से पूछा था ऐसा कुछ इंडिमेशन आपके पास है क्या तो पेरेंट्स का कंसर्न यही है मेरे पास अभी तक इंडिमेशन नहीं है कल रात तक बराबर ही बात कर रहा था तो दो तीन महीने क्लास में नहीं जाता है तो पेरेंट्स को मैनेजमेंट देना चाहिए पेरेंट्स कंसर्न है मेरे से भी किया था, मैंने भी बता दिया था इंडिमेशन जो दिया था क्या नाम है बीस साल का है बीस साल का लड़का है तीसरा साल जो इंजीनियरिंग पढ़ है थे સર શું ઘટના બની છે જી એસવીઆઈટી જે એજ્યુકેશનલ સંસ્થા છે એની અંદર એક વીસ વર્ષનો યુવક અદ્વૈત અરુણ કુમાર નાયર મૂળ કેરલ રાજ્યનો એ છે અને એનઆરઆઈ છે ઓમાન મસ્કેટના તો આજે ત્યાં ત્રીજા વર્ષની અંદર કોમ્પ્યુટર સાયન્સ એના સબ્જેક્ટ સાથે બીટેકમાં એ અભ્યાસ કરતો હતો અને લાસ્ટ નાઈટ રાત્રે આશરે સાડા અગિયાર વાગ્યાની આજુબાજુ એ હોસ્ટેલ ઉપરથી નીચે કૂદી અને આત્મહત્યા કરી એવું અમને એક પ્રાથમિક માહિતી મળી છે એ આધારે ઉમરા પોલીસ સ્ટેશન ખાતે અકસ્માત મોત એ ગુનો રજીસ્ટર કરવામાં આવ્યો છે અને આ બાબતે એની તપાસ ચાલુ છે શું લાગે છે પ્રાથમિક અત્યારે તો છે જ્યારે એની પ્રાથમિક સારવાર સનસાંગ ગ્લોબલ હોસ્પિટલમાં ચાલતી હતી ત્યારે એ ડૉક્ટર સામે એગ્રેસિવ થઈ અને ડાય એ તરીકે એનું પોતાનું વારંવાર ઉચ્ચારણ કરતો હતો આ સિવાય બીજી કોઈ અમને એવી કોઈ માહિતી ના આ બાબતે અમને હજુ કોઈ વિશેષ માહિતી છે નથી ત્યાં બનાવવાની જે તપાસ કરવામાં આવશે